बेटा जब भी ते पंगा लेबे है निषाद जी से तब मर्द में अधा तुरा छूट दे। बेटा जब भी ते पंगा लेबे है निषाद जी से तब मर्द में अधा तुरा छूट दे। धर्म नटैया और वही में था तो दे बुझाई जाओ निषाद जी के लइका से पिटा जइबे भूला जइबे रंगदारी का होला। अरे कटा गल खरई बोआ गल गेहूं। अरे कटा गल खरई बोआ गल गेहूं। अब फेन से ओकर माई बहन चोदाई जो निषाद जी के खिलाफ आई बुझाई ला औकात ना। निषाद जी से ते अछुरइबे बेटा ग्राम से जइबे। निषाद जी से ते अछुरइबे। अरे सिस्टम होके चाहे बारूद उड़े जा भराला। अरे सिस्टम होके चाहे बारूद उड़े जा भराला। बाबू अपना बाप से जाकर पूछ लिया है निषाद जी के गुलामी करके जाला बुझाई ला औकात ना। चली है दुआरिया के साफ कइले बा बिना वानी के गुलामी तोरा बाप कइले बा। उछली है